हाँ? भजिया कैसे लागे, बता तो। बढ़िया। एक नंबर। हाँ। ये दे खावत हे संगवारी। आय, झोला इतना ज्यादा भर गए आज, इतना सस्ता है हमारे गांव बाजार में। मतलब कम से कम तुम भी तो मेरे, अब दे दिया हूँ, लेकिन हम क्या कर रहा हूँ, बहन दे दिए, लेकिन कम से कम सही बोल। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद अउ आप सबके स्वागत है मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, अभी है एकदम सुबह वाला समय, गरम पानी मंगात हे ना। त संगवारी हो, अभी एकदम सुबह वाला समय, सुबह के ना 6 बजे हे, अउ ना 6 बजे हे, अउ मैं हा एती पानी गरम करत हूँ। ममा जो आहे वो गरम पानी मांगत था। अब एती ना माँ हा सुबह भिड़े संगवारी हो चूल्हा छबाई करत हवे, जो मैं दिखात हूँ ना। माँ हा ना एला गड़ियाइस हावे, एदे, ए ना सीमेंट चूल्हा हरे, त ओ वाला माटी वाला चूल्हा रहिस ना, ओला उखाड़ के सीमेंट चूल्हा गड़ियाइस हे। तो ये सीमेंट चूल्हा हा मस्त टिकथे संगवारी। नारायण, नमो नारायण, ए नमो नारायण। उठ जा बेटा, उठ जा राजू। जुगलू, माय जुगलू बेटी। सुकु, सुकु, सुकु। घोंडावत हो देखत बस रबे। एकर घोंडावत हो देखबे। हैं? घोंडावत हो नोनी ला। कब आया? ऐ? देखत रहिबे, देखत रहिबे, घोंडावत हो ता। हाँ, चलो। संगवारी हो, एमन रोपा लगाइस हावे। के के डंगनी लगा हस रे बता। ए दे, का हरे रे? चल बता रे रीना। सोच भाई, एती बैठ। मोंटी के डंगनी लगा हस, मोंटी? ओ देख, बिहना बिहना ले मस्त, आज रविवार हरे, कस के पैसा झोंकी संगवारी हो, मोंटी हा। खन के देत रिस ना रहे, खरहा। बिहना ला कर हा पैसा कमाही मोंटी हा, आज रविवार हरे ता। अउ ते के रुपया कमाबे बता? के रुपया कमाबे? 4.5 लाख। अरे दाद रे, मतलब एक ठन कपड़ा के पुरतीन होगे, मोर कन नहीं है पापा। 50 रिस तेल दे देव। 50 दे ताली मन 15 रुपये। 10 रुपये दी का, है नी? बबा ला आज नहाए के दिन हरे संगवारी हो, आज घस घस के नहाऊ। चल बबा, चल नहाबो, चल। 1 रुपया नहीं है मोर। चल नहाबे। हैं? नहाबे। ना, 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 ना। चल ना बबा। ना, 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 ना। हम नहीं ना, ना। संगवारी हो, तो आज रविवार हरे ना, त मैं हा अभी एदे लीपत हाबव अपन कुरिया ला, एदे छोटे से हे हमर कुरिया, त ओला लीपत हाबव। अउ अभी ना मैं लीपत लीपत एती ना सीढ़िया ला लीप डरे हव, ये देख सकत हो। अउ आधा अधूरा लिपाए रहिसे। अउ आज ना रविवार हरे, तो बहुत ज्यादा खुशखबरी ये बात के हे कि हमर वासु वैशाली जो भैया मन हे ना, ओकर मन के गाना हा रिलीज होगे संगवारी हो 8 बजे, तो उही ला देखत रहे हो, ततका बेले में लिपेच नहीं हो संगवारी हो। घर में इतना चिल्लाही मोला, सिर्फ ना दो तीन सीढ़िया लिपे हो, ओकर बाद गाना में इतना पागल हो गए कि तीन चार बार तो देख ही डरे हो। तो आप मन भी जाके जल्दी से देखो संगवारी हो, वैशाली सीजी व्लॉग में ये गाना ला, दिल मोर होगे दीवाना। तो आप मन जाके जल्दी से देखो, बहुत सुंदर है। भैया भाभी मन इतना अच्छा एक्टिंग करे है, मैं तो खुद लाइव देखे हूँ तो मोला ज्यादा अच्छा लगत है। तो जाके ना जल्दी से देखू संगवारी हो। संगवारी हो, अभी ना देखो हमर घर काम वाम चलत हवय, त नीचे अभी टाइल्स लगना हवय, त टाइल्स लगाए बर पूरा रेती वेती पटकत संगवारी हो। तो चलो मैं दिखावत हूँ, बहुत अकन काम चलत हे, लेकिन मैं हा नहीं करत हूँ, मैं हा घर काम करत रहे हूँ ना। ये देखो, यहाँ जो पूरा हर जगह ना पटकावत संगवारी हो रेती हा, काबर की टाइल्स लगही। आओ मैं दिखात हूँ। ए देखो, एती हमर घर आहे पड़ोसिन भौजी हर रेती डोहारे ला, आज रविवार हरे, तब होल डांर परही रे बाबा तुला। 500 मानती दी, हम थोड़ी ना देवे वाला। ए देखो, ए रेती डोहारत हे। अभी बज गए हैं सुबह के 9:30 बज गए हैं संगवारी हो। एहे देखे, सासू, वो साल साली भैया मन के गाना, गाना अभी आए नहीं है, आगे, आगे। आज सुबह, ये देखो, बिहना लागे हे संगवारी हो, हमर घर काम करे बर। का साग रांधे हस? मसूर के टहरी। मसूर के टहरी। त ए दे सुबह मसूर के टहरी, मतलब जो मसूर के साग रांधथे ना, मसूरे मसूर के, मसूर अउ प्याज के, उही ल बोलथे उसने। त ए दे, ए तीन ला, ए दुआर हरे, अहू ला फ्लोरिंग करही, तेकर सेती ए तीन, अउ ओ ए घर अइसनेच रही संगवारी हो, काबर कि ए तीन ला अभी नहीं उझाड़न, ओ तीन वइसनेच रहन दे। ए तीन जो बने हे, ते तीर रबो, अउ ए तीन अभी फिलहाल नहीं उझाड़न, जब अच्छा से एती सेटल हो जाबो ना, तब ओ तीन ला उझाड़बो, अभी नहीं उझाड़न। त पापा ह ना संगवारी हो हमर, हमन सुत के नहीं उठे रहे हन, 5 बजे के भिड़े हवे, एकदम खतरा काम करथे संगवारी हो हमर पापा। देख के एकदम ये लगथे एक कन बैठ के नहीं रहा भाई। ये देखो पूरा दुआर ला ही कोड़ी खावे। देखो पूरा लइका पिचका सब भिड़े हे संगवारी हो ये दे। कोई टेंशन नहीं भाई। हैं? कोई टेंशन नहीं है। काबर टेंशन? यहाँ रे, यहाँ रे, रेती लात रे, मोर नमो बेटा रे। ओहो, मोर नमो बंगली रेती लात रे। जा जोहार बोल, जा जोहार बोल संगवारी मन ला। जा जोहार बोल। काबर लावत हस रेती ला? ये देखो माँ भी रेती लावत रेती। अच्छा, रापा रास्ता में हो गए ना। ये पूरा टाइल्स लगे संगवारी हो। करके वासु भैया मन के गाना देखे हो ना, मतलब देखे हो, जब से मैं जानत रहे हूँ, तो जब से सुने हो ओकर गाना ला, तब से मैं खाली गुनगुनात हूँ। तो चलो गुनगुना लेथन ना, गुनगुनात गुनगुनात अब एक खटिया मन ला उड़साना है संगवारी हो मोला। चलो उड़सा लेथन, गुनगुना लेथन, जो भी करना है, है ना। चलो। दिल मोर होगे दीवाना, गावत रहिथों तोर गाना। तीर म आना, झन तरसाना, तीर म आना, झन तरसाना। नैना ले तोर गोरी, नैना ले मोर मिलाना। तो जैसे ढंग के है गाना, आप जाके जल्दी से सुन लो संगवारी हो, बहुत अच्छा है गाना। हाँ। तोर सुरता मा गोरी रतिहा के नींद मोर उड़ा गे वो। रात दिन नहीं सोचत रहिथों, कब मोर जिंदगी मा तैं आबे वो। तोर सुरता मा गोरी रतिहा के नींद मोर उड़ा गे वो। रात दिन नहीं सोचत रहिथों, कब मोर जिंदगी मा तैं आबे वो। त एला आप मन ह जाके जल्दी से सुनहू संगवारी हो, एकदम मस्त है गाना। जब मैं ह गावत हों त अतना पान लगत है, त जब अनुराग शर्मा जी की आवाज में सुनहू तो अउ कितना अच्छा लगे ना। तो जाके जल्दी से सुन लूहू, कौन कौन नहीं सुने हो ते मन हा, और सुने हो ते मन भी कमेंट करके बताओ कौन कौन सुने हो तेला। ठीक है, अभी फिलहाल मोला एला करना है, फिर मैं नदिया जाहूँ संगवारी हो, आज ना नदिया है। संगवारी हो, ए डहन देखो, पूरा छवाई चलत हवय। ये दे, बाहर के छवाई चलत, अंदर के हो गे हवय। ये देख सकत हो, अंदर में मामा अउ नमो के मामा, मतलब दोनों झन आए हवे। आज रविवार हरे, फिर भी हमर घर काम चलते हवे। अउ मामा लगा छाबत हवे। तो अभी हमर घर पूरा काम वाम चलते हवे, जेमे मैं बिल्कुल भी काम नहीं करत हवं, मैं सिर्फ घर काम करे हूँ बस। ये देखो, नाऊ वाला का अभी नहा के आ चुके हवन, अउ हमर परम आए हवे कपड़ा वाले। आप मैं देखात हों, ये दे। ये हुआ ना, ये देखो, कपड़ा वाला आए हवे। कतना का भैया? ले नहीं रहे, इसलिए तुमसे हम पूछ रहे थे। मैं हाँ, 600 में ले हूँ, दो। कम से कम तुम भी तो मेरे, अब दे दिया हूँ, लेकिन हम क्या कर रहा हूँ, बहन दे दिए, लेकिन कम से कम सही बोल। 600 में तो ले होगा भैया। अरे मैं बहन क्या बोले? अब जबान से जब बोल दिया। बोलो, 400 में ले। हाँ, एकदम राइट, सही बोली, एकदम सही। नहीं, मैं झूठ नहीं बोला। नहीं, नहीं, सही बोली। 400 में ले हो। हम क्या बोले, 300 में नहीं देता हूँ, लेकिन क्या बोले आप लोग, राखी मानवे तो नहीं देवे, इसलिए मजबूर हो जाता हूँ। सही कह रहे हो, हम पैसे के पीछे नहीं भागता हूँ, व्यवहार विचार सही होना चाहिए। छाँट लीजिए बहन। दो जोड़ी ले रहे हम यहाँ। हाँ, समझ गए, ये किया और काकर बर लेथस? हाँ, हाँ, ले लो, कोई दिक्कत, देखो बस। अब्बड़ बग एक मिनट, एक मिनट। ये दिखत काई कलर है? नीचे का है, हाँ, एक मिनट। देखो ना, मैं दिखा रहा हूँ मैं। मीटर वाला हरे संगवारी हो, मैं भी ले रहे हों दो जोड़ी, 800 में ले रहे हों ना मैं दो जोड़ी। ये ऊपर का हो गया, इसमें तो जो नेट वाला पहिनथों ना, एकरे, ई भैया कर ले रहे हों मैं भी। इसको रखना है कि इसको, जो भी मर्जी रखो। ए मन नो हरे गा, ए मन का हरे? साड़ी। इसमें सूट हरे। और इसमें मोला समझ नहीं आया था, देखते हैं। एक मिनट। नहीं रे, रबर प्रिंट है, कैसे निकलेगा? एला, एला देख, काला कैसे है, काला। देखिए, ये अच्छा लगत है। भैया को जानो। लिपका। ये सब कपड़ा ना, बहन सुनिए ना, ये सब कपड़ा, ये सब पहनेगी ना, छीलने के बाद बहुत अच्छा खिलता है। देख। ये देखो, प्रिंट वाला हरे संगवारी हो। येलो कलर है, पूजा पाठ में सब बढ़िया है। पीला कलर लगे। देखना बहन, गिरे ना कपड़ा। बाबा, चल नहाबे का गा? नहाबे का? अउ का नहावं? आई? भात खाबे त कबोर दे, कबोर दे। ए दे चिटिया हाल फिर पहिन ले हस गा, ए दे नहाय असन नी दिखत हस, एको कना। चल नहाहूँ, चल। साबुन में नहाहूँ, चल। गुड, गुड, गुड। गिरगिट मानबो, दुकान नहा जाबो, दुकान जाबो, दुकान नहाबो। तो संगवारी हो, एती चलत हन घर, का चलत बेस वेस वाला में दिखात हूँ। बेस। संगवारी हो, कोन कोंदा आहे कथे कदे कराए। वाह। ओ, हम मोरे कर सिलवाहूँ के काज हे, जानथो ओकर चाल ला। ए संगवारी हो, देखो, बोल बम का नारा है। ये देखो, यहाँ देखो। ये दे फुटू, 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 फुटू। ये तो, ये वो कोन चिरे हे, कोन हा? ये ले। कोई नहीं चिरे, जाने, दो दिन पूछत रहे हो, है ना? वो पार तू आती है। नहीं, चाप से कथे कोई नहीं चिरे फिरे, बता थो। एती हमर घर काम वाम चलत संगवारी हो। का साग हे बता? कढ़ी। कढ़ी चल हमर घर आ। अच्छा, हाँ। ये जे दिन घर में रहबे ना संगवारी हो, ते दिन वो सिलवाए बर आथे हो। या इधरे हमर घर सगा पहुँच गए रे। आओ, आओ, आओ। ए संगवारी हो, हमर नानी मन आहे, आज रविवार हरे त आन वो। चलाओ, चलाओ। कतका बेर के रुके रहे हो या, कतका बेर के रेंगे रहे हो? 12 बजे के उठे में उतरे हैं। हाँ। मोटर गाड़ी। काय लाना दादा, मोटर में यहाँ दे। जवान है वो तुमन अभी। संगवारी हो, देखो, आज रविवार हरे ना, त हमर घर हमर नानी मन आहे, ममा ला आइस हवे, ओ दे, ओ दे हवे, ओ दे ममा बैठे हे बबा करा। संगवारी हो, अभी हमन आए हवन बाजार, अउ देखो, ये दे लेवत हन का का मुरई, अउ एकदम अउ तो संगवारी हो, झोला इतना ज्यादा भर गए आज, इतना सस्ता है हमर गांव बाजार में, मतलब नान चान झोला उल्टा बोला तो संगवारी हो। अउ मैं ह ना का का ले हो, मुरई ले हो, मुनगा ले हो, अउ का ले हो या? हाँ, अउ अदरक ले हो, बस तहन अतना मा हुआ हमारी भाजी के में भर के हवे। तो चलो संगवारी हो, आप मन ला बाजार के सैर करावत हो, ये देखो सब आवत हे। हाय रागनी, का का ले हस? तो रागनी के झोला नहीं भरे, भर गए। सस्ता है का हमर गांव बाजार है? चलो। देखो संगवारी हो, एती पूरा पड़ोसी खोजी का का ले। हाँ, हाँ, गोल्डी कर का लेबो गोल्डी? अइया, मैं नींबू लेहूँ कहात रहे हो गोल्डी में। नींबू ना घर में हवे, लाल बनाने बर। ए देखो गोल्डी ले चला है संगवारी हो, ए दे। ये आप पैसा देखावा थे। मैं ना भूमि भाजी सुना तो मस्त खुश हो गई। तो भूमि भाजी। देखाबे, ई करते कोई भाजी। मैं देखाऊँ। वाह, बहुत ही मस्त ले रे भाई, दोनों हाथ में मिलते। संगवारी हो, आओ, मैं भूमि भाजी देखावत हो, काला के ते देला। 10 रुपया भाग लेवत हो, 10 के, या त मैं चिल्हा धरे, 20 धरे, 10 रुपया चिल्हा रे। हाँ, जी। अच्छा, ए संगवारी हो, ई कथे भूमि भाजी। 10 रुपया भाग। 10 रुपया भाग। एक झन बर घलो नहीं होही या। दूनों भाग ला लूहू तभो नहीं होय। हाँ, बेला है ना, भूमि भाजी। भाई, कतका त कतकी कतकी रखे हस गो? कतका भाग का? कतकी कतकी रखे हस? कागर हर? कतनी कतनी रखे हस? के पैसा के लाल भूमि भाजी? के रुपया खरे? 10 रुपया भाग। तो रहीम चटक जाही दाई। तो देखो भूमि भाजी। तो मोला देखा दे दाई। ए रे भैया, अब कैसे नहीं आत हस भैया हमर गाँव? खेत जाता मिले बर। खेत जाता। ये संगवारी हो, अब भजिया करा के तेले डरे सो। बने लागत हे। ये देखो संगवारी हो, भजिया। 10 के दे, 10 के। अउ चाली का दे। एला दे। वाह, देखो, चलावत संगवारी हो एक भजिया। मिर्चा भजिया लेबे? संगवारी हो, तो हमन एकर अभी ले बर आहन भजिया, देख सकत हो, एती पूरा भजिया वजिया बेचावत हावे। मैं हा फिलहाल ले हवं एदे भजिया, कोई चश्मा नहीं ले, आई फ्लू फैलत हव। नहीं, अभी तैसे भी उतना ही नहीं आहे, फिर से है ना? पूरा बेचत हवे भजिया। ते ले डरेस वो परदेसिन दाई? नहीं ले हन ना, भजिया। का भजिया? का भजिया? ओकरा बाद का भजिया? खाबो कि का? का भजिया? बरा लेबो यार, बरा। मिर्चा भजिया वो? नहीं यार, मिर्चा भजिया बड़े हे, चुचुर हे। अब्बड़ चुचुर डार देथे बहिनी, त नहीं ले हन ना। का बुता चलत दे तुहर? ओ ठेला, ठेला अभी। हाँ। और मिर्चा रहे नहीं लगे यार, हमर रोपा लगाल जाथन बहिनी। हाँ, हाँ। संगवारी हो, बबा ह ना, हे लाते ही, बाजार ले आते ही, देखो, ये दे भजिया के आनंद लेवत ना। बबा, कैसे लागे बबा भजिया ह? बबा, भजिया कैसे लागे भजिया ह? हाँ? भजिया कैसे लागे, बता तो। बढ़िया। एक नंबर। हाँ। ये देखावत संगवारी। आय, मुरई है, मुरई, मुरई, मुरई है बबा। अरे मुरई है गा, कुकरी सुकरी नहीं चले, तेकर सेती मुरई रांध आने हैं। चलो। ए दा आगेन ददा, आवत हन, आवत हन ददा हमन हा। तैं रघुबीर के बाण ला नइ जानत हस। तब वो समय में रावण भी किहिस, अच्छा, तो राम में वो ताकत हे ये वनवासी में, तब जेन समय में हरण करके लाएंव त कहाँ रिहिस? तब ओ समय में माँ जानकी किहिस कि अस मन समझत कहती जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बाण की। रघुबीर के बाण ला नहीं जानत हस तैं। अब एमे रघुबीर किसे? रघुबीर अउ रघुकुल, ये दो बात आवत ना। अउ सही बात हे, हमर मन के साथ में पिताजी मन के अउ पूर्वज मन के नाम बिल्कुल रहिथे।